कंजूस की ओकरा से मात्र 5 पैसा दान दिवावे खातिर भगवान जी के पंडा बन के खुद आवे के पड़ल। अच्छा सुनाई एक समय एगो घटना घटल जब जात रहनी हम कमाए, छाटल एगो कंजूस पहुंच गई काशी जी में नहाए। तो गंगा जी के दाढ़ पर जाके जैसे वो माथा टेकलस, भारी चिंता सतावे लागल। जब पंडा लोग के देखलस, सोचे लागल छाटल कंजूसवा बैठ के एक दौरी यहाँ नहाए तो पंडा लोग के कुछ तो हमरा दे वहीं के पड़ी। तो भर कुछ फरका जाके कंजूसवा नहाए लागल डुबकी मार के। तब ले पंडा बन के आ गई भगवाने जी विचार के कहनी कि भाई आज चले के पड़िए से कि महा कंजूस आइल बा। खूब नहा के कंजूस भाई जब पंडा की ओर तकले तो सोचे लगले कि ई पंडा जी खेने से टपकल है। तब पंडा जी कहनी कि बहरी आवो, पंडा जी कहनी कि बहरी आवो, अछत फूल है धरो, ये जजमान न होइले बड़ा तो दान पुण्य कुछ करो। तो कहलस कंजूसवा, ऐसे कि कंजूस रहे, कहलस कंजूसवा कि यही घाट पर कोई बेरा के न होइनी। कहलस कंजूसवा कि यही घाट पर कोई बेरा के न होइनी, कैसे देती जवाज लेके के देवे नहीं कोई नहीं। तो पंडा जी कहनी कि बोहनी बना दो, पंडा जी कहनी कि बोहनी बना दो, कुछ तो हमके चाही, आइल बनी तो बिना कुछ ले लौटब तो हम नहीं। तो इहो जिदी है उहो जिदी है। तो कहलस कंजूसवा, कहलस कंजूसवा कि चाहिए बाबा ई घाट कब ले रहुआ से एगो बात जान ली, जान भले हम दे दे बाकी दान तो नहीं दे। तो पंडा जी कहनी कि हम वही में कहीं दूगो समन्वय खातिर आइल बनी। पंडा जी कहनी कि बहुत हो गई, अब ऐसा अपमान न झेले, आ दान न देबो तो पाका बाकी आज जान तो तहर ले ले, या तो दान दे दो ना तो जान दे दो। बहुत बहुत आभार, हमरो उमरिया लग जाओ। तो देखलस कि केहू छोड़ो निहारो नहीं खे, बरियार पंडा जी अकेले पतरा में घेरा गइल बन। तो 5 गो पैसा सकरलस, जब सकार लेलस तो तनी ओकर भाषवा बदल गई। 5 पैसा सकरलस कंजूस, वो मुहला के डर है, कहलस कि हो यहाँ ना देवी हो देव जब अइबा हमरा घर है। अब सोचलस कि 5 पैसा खातिर इतना दूर से हमारा घर है थोड़े है, झूठ बोल के घरे भागल। सोचलस कि विपत पराई, तो लइकवा कहलस कि पंडा केहू दुआरवा पर बाटे आई। अब एकरा चिंता के मारे अभी परेशान, चिंता के मारे ही परेशान कि भाई हमारा से पहले कवना साधन सवारी से ही चलिए ले उतना दूर से, वो 5 पैसा खाती। हर हर महादेव। परमादरणीय अरुण दुबे जी जे भी हमके प्यार दुलार दिले बनी सबके सादर पौलगी प्रणाम। बहुत मन खुश बा, तनी और जल्दी आवल चाहत रहा हमारा, लेकिन आ गई 10 बरस हो गई। बहुत बड़हन सौभाग्य बा हमार। वही लइकवा से खबर भेजवलस कि खबर भेजवलस कि घरे नहीं खन जाई कहियो आए। लइकवा से खबर भेजवलस कि घरे नहीं खन जाई कहियो आए। तो पंडा जी कहनी कि आइए गल बन तब भेटे को के तब जाए। अभी टेंशन में, अब खीसी कंजूसवा सोचे लागल, धइलस हाथ कपारे, हे भगवान कैसन पंडा थोप देला हमरा लीला रे। तो तरह तरह के बहाना कर लगल कि पैसवा ना दिया, पैसवा 5 गो। तो भइल बहाना झूठाऊ घर में रोवन पीटन पड़ गइले। दुबे जी भइल बहाना झूठाऊ घर में रोवन पीटन पड़ गइले। लइकवा जाके कहलस कि हे बाबा बाबूजी तो हमर मर गइले। लइकवा जाके कहलस कि हे बाबा बाबूजी तो हमर मर गइले। तो पंडा जी कहनी कि दुखद बा घटना, अब राम राम गोहराई। पंडा जी कहनी कि दुखद बा घटना, अब राम राम गोहराई। हमरो फर्ज बनत अनुकी का फूकिए के तब जाई। अब ओकरा औरी बाइलेस देहलस कि रे सपर के आइल बड़े का, बांस कटाइल जेवर पर आइल, कफन में लपटइले, 4 जना मिल कान्हे उठौले, घाट पर लेहले गइले, तबो नहीं के उठल। अब फूके के बेरा पंडा जी कहनी जाके कंजूसवा के भीरी मन कान के लगे। फूके के बेरा पंडा जी कहनी जाके कंजूसवा के भीरी, आई पूरा लसिया जर जाई नहीं तो 5 पैसा जरूर कीरी। अब ओकरा औरी डर हो गई, आग लगावते चिता ढाई के कसहू आइल बहरा। पंडा जी से कहलस कि का होता है ना आइल तारा, कफन में से पैसा देके कहलस कि लेके जाओ, ये 5 पैसवा के चक्कर में मुआइया के मन बकाओ। तो पंडा जी तब दर्शन देहनी समझौनी जजमान के, तोरा जस कंजूस के चलते आवे के पड़ल भगवान के।
तो हृदय विशाल गिरी बाबा कहनी खूब कमा के धइल जला, बटला से धन्ना घटेला, दान पुण्य कुछ कइल जला। सबके प्रणाम, जय भोजपुरी, जय भोजपुरिया। अतनी एक लाइन खाली गुनगुना दी हम। एगो कविता नया लिखले बानी, बड़ी हाला बा सोशल मीडिया पर, नया नया वायरल भइल है। नाम सुनले हो खब जगन्नाथ बाबू, एजे जे नाम से होई गोल लगत नहीं सके होने की बात बा। तो वही जग बात के लेके आई कविता हम सुनावत। परम आदरणीय हमनी के भोजपुरी के धरोहर आदरणीय विजेंद्र बाबा के बहुत बड़ा आशीर्वाद रहल बा हमरा ऊपर। ये बात के हमारा नाज रहेला, आजीवन रही, हमार कोई पीढ़ी रही बतिया याद राखी। हरि भजन आइल बड़े, तुलसियो आइल बड़ी, अब ना आइल है कि निंदा होता। नया निहने सिखले रहले सोखा बाबा ओझैती, नया नया सिखले रहले सोखा बाबा ओझैती। यही बहाने सोचले कि खूब घींच के पियती खोईती। एक दिन एगो मेहरारू आइल सोखा बाबा के घर आ कहलस की डरे निकलत नहीं कि हम भूत पिचास के डरे, कहलस की बहरी निकलत नहीं कि हम भूत पिचास के डरे। तो भूत पिचास से हमनी के अब रौरे बचा के राखी, बड़ा राउर नाव सुनले बन तनी हमरो अछत बाकी। तो गुड़ चिकन मेहरारू देख के सोखा रहलन धधाइल आ कहले कि भूत तार हम उतार, बड़ा संजोग से बड़ू आइल। खूब अगरा के सोखा बाबा हाथ में अछत धइले आ मुट्ठी बांध के आंख बंद मूंद के मंत्र उच्चारण कइले। तो मौगी कहलस कि मंत्रिया बाद में पढ़ब, पहले ही जान ली कि हम आइल कहवा से बानी। यही जो मेन बात बा कि मौगी कहलस कि आइल बानी हम वही डैनिया के गांव से, मौगी कहलस कि आइल बानी हम वही डैनिया के गांव से आ सोशल मीडिया पर नाचतिया जगन्नाथ बाबा के नाव से। अब खून सूख गइल सोखा बाबा के, भाई ओकरा नाव से कोई ना डराई। खून सूख गइल सोखा बाबा के हाथ से अछत गिर गइल आ कहले कि का हो तू बड़ू मुआवे पर हमरा से भीड़ गइल, कहले कि का हो तू बड़ू मुआवे पर हमरा के भीड़ गइल। हमरा बुझाता कि पंकज त्रिपाठी जी से मिल के आइल बड़ू का। आंख खुलल तो सोखा कहले कि बाटे समस्या भारी आ जान गइल डैनिया नु तो हमके मिलान भेज के मारी। इतना बड़ हम सोखा नहीं खी से ओकरा से अजुराए, इतना बड़ हम सोखा नहीं खी कि ओकरा से अजुराए। मन बना के ताक देलस सीधा पर लोके में जाए। तो हृदय विशाल गिरी बाबा कहनी हिया बहुत जुझारू आ बहुते खतरनाक भी आई जगन्नाथ बाबा के मेहरारू, बहुते खतरनाक भी आई जगन्नाथ बाबा के मेहरारू। सबके प्रणाम, जय भोजपुरी, जय भोजपुरिया। नहीं खोए एहसान, तू अपन जिंदगी जियता रह, हम अपन जिंदगी जियता नहीं। तो मोजा के ही बात सुन के जूता कहलस डांट के, मोजा के ही बात सुन के जूता कहलस डांट के, एक दिन जो हट जाइनो तो जियान हो जाइबा फाट के। तो मोजवा कहलस कि सुने ये जूता बात के मानव भइल गुमान बा तहरा, इतने कारण रहेला हरदम दरवाजा के बहरा। तहार इहे रहन हो की तरह के उपेन के घर में ना जाला, हमरा के तो टोपियो में डाल के लेके चल जाई। तो जूतवा कहलस कि देखो तहरा या वही मालूम नहीं खे होला हमरो मालिश, तहरा या वही मालूम नहीं खे होला हमरो मालिश। हफ्ता में दूसरे तीसरे दिन होत रही ले पालिश। तो मुझवा कहलस कि पालिश होला लेकिन एगो काम खराब बा कि सांच बात पर आंच लगेला कहला पर खिसिया लो, सांच बात पर आंच लगेला कहला पर खिसिया लो। अरे जन्मे के तू फुहर हुआ कहियो नहीं नहा लो, पुलिसवे भर होला न होइले कहिया कहूआ। तो जूतवा कहलस कि एगो औरी गुण बा हमरा में त्रिपाठी जी, एगो औरी गुण बा हमरा में कि आन शान के बात में पहले हमरे नौआ आवेला, आन शान के बात में पहले हमरे नौआ आवेला। तहरा के केहू ना पूछे हमरे के दिखलावेला। कहीं लड़ाई झगड़ा होला तो केहू कहेला कि मारब जूता चला के, आज ले केहू कहले बाकी मोजा चला के मारो। तो मोजवा कहलस कि सुने ये जूता या वही तहरा धइले बाटे भुलाव ना, आ छठियारा में तहरा कहियो पड़ल नहीं बिछावना। आज ले इतना बहुत तरह आज ले कोई रजाइया दा में गोल बड़ो। तो जूतवा कहलस कि देखो हम कहाँ कहाँ जाइले, ईटा पर, पत्थल पर, गोबर पर, गोथार पर, कांट में, कुश में, आग में, भौर में, कहीं चल जाइले कि आग भौर में हम घुसीले तू घुसब तो जर जइबो, आ हमरा एता खट बनू तो दांत छियार के मर जइबो।
तो मोजवा कहलस कि हम जानता नहीं तू के हौ आ तहरा स्थान कहाँ बा कि वही जोग तू बटले बाड़ा रहे लगोबर गोथार पर ओहू जानू जालो वही जोग तू बटले बाड़ा रहे लगोबर गोथार पर इतने कारण तो के केहू धरल नहीं कपार पर। तो जूतवा कहलस कि एगो औरी गुण बा हमरा में कि हमरा के खरीदे गइला पर लागी बहुत दमड़ा आ फोम ओम के मत बुझिया हम वही पक्का चमड़ा। तो मुझवा कहलस कि तहार दवाई हम जानतनी कि हफ्ता भर पानी में रहब एके दरी छितर जइब आ फूल गुल के तुमा होखबा परल परल तू सर जइब। अंतिम में जूतवा हार मनल से कहलस कि जूता कहले ये मोजा अब तहरे विजय बहारी बा कहे कि जवन गुड़ अगुड़ हमरा में तारा सब जानकारी बा पड़ोसी हुआ। तो हृदयानंद विशाल कहेले यही से बहसल ना जाला अब बहसू के बहसू ये भाई कहीं ना कहीं भेटा जाला। सबके प्रणाम। जय भोजपुरी जय भोजपुरिया। दू शब्द बबुआ खाती हम कहल चाह नाम नहीं रखाई लगे दू शब्द बबुआ खाती कहल चाह